एवं तार माने कृष्णकर जुए जेन बोलछन झियो के आगे कह झियो जुए संधि कहा के विवाह कर दिले केन ठाने विवाह कर दिले बोलछ बहुत बढ़िया कथा पत्र दिले आगे नि कह ताहले कहबार के पड़बा बाबू रे जनता आज्ञा पत्र थिले से कथा कहबार के पड़बा आगे नि कह जहा जन्मा गुरुंकर शिक्षा रो पदे अधे कहबार के पड़बा केनता हिसाबे समस्त कहसन कृष्णकर पुत्र अछन गुटे झियोटे भी थिले से झियो किए से झियोटा किए और कृष्णकर जुए किए ताकर संधि किए आ से झियो के केन ठाने विवाह कर दिले वाह कृष्ण झी भी विवाह करिए होय हो तोर डाकर मां डाकर हेंता बाहरी ले होय सखा काना भाबुछो तनिको सखा हो काना हिचे आहा सुनो सुनो सुग्य जड देई कोनी मन आर पचारिबा प्रश्न गोटी करह श्रवण बाबरे हेंता धीरस्थिर के जीवार के पड़बा गुरुंकर शिक्षा जहा थिबा ताहा कहमा आहा सुण सुण सुज्ञ जन हेई कति मन पचारिबा प्रश्न गोटी करह श्रवण पचारिबा प्रश्न गोटी करह श्रवण बाबरे तो सन काना हिचे कृष्णकर झियोकर नाम काना आके ने कह तमे कहबो इटा होय गायत्री गोला बेले कहबो आके ने कह काना हिचे जन छका आज्ञा सचला बोलिण जानो ओटे तार नाम ए बा हेटा सबु गाय में टिके खाली रा कहि देसी हला पदे खाली कहि देसी एटा गुटे बड़ रसर केली बुआरी रसर केली बोले मी पागल हो जासे एती गाना गलाती रसर खाली ती अछुते हां केरे एंता बुढ़ा आइती हां गाय में सबु गाय में रोट के ने हरबर तेने कर सका ह आज्ञा सचला बोलिण जानो ओटे तार नाम सचला बोलिण जानो ओटे तार नाम चित्रसेन परिदेला सुण दे मन चित्रसेन परिदेला सुण दे मन चित्रसेन एवं सचला हाँ रंजन गैरेज वाला ढुलिया के पुड़े रंगा दी बोले हरे बोले देनी हेलो हरिबल लगी रंजन गैरेज वाला आम ढुलिया कलारे मनमुग्ध होकर 20 टंका अर्पण कर भगवान तांकर मंगल कर बोला आनंद बाहर 120 वर्ष से बोला आनंद बाहर आहोर एक बार सचला सचला माने कृष्णकर झियो हला चित्रसेन हेले के बाबरे तांकर जुए से तांकर जुए हेले से चित्रसेन तांकर बापा के हेले आज्ञा इंद्र बोले पुराण रे अछई प्रमाण
বলি পুরাণ রে অছই প্রমাণ দোষ থিলে ন ধরিব আহেসু গজন সখা হ ସେ ଅକୁର ଭାଟିବାଲା ହଁ ଢୁଲିଆ ଫେର 20 ଟଙ୍କା ଦେଇଛି ବୋଲି ଫେର ବୋଲି ଦେଇଛି সতেকে সে অকুর ভাটি বালা বলে বলে তুমি সকাল পেলে ধুরকুটা পিব ভলিয়া লাগলা ন মুই জানি ন একনি কহ তেনি কো সকা হ এটা এহি পরে পুরাণ রে প্রমাণ আছে কানা হইছে সে ভাই আসির 20 টাকা অর্পণ করছন ভগবান তাঙ্গর মঙ্গল করে বলে আনন্দ বাহার হরি বলো সোহে কুড়ি বর্ষা সে বলে আনন্দ বাহার হরি বলো আহর একবার তো তেনি কো সকা হ এটা এহি পরে পুরাণ র মত কা করব বলে সরি গলা কথা বাবুরে গুটে কথা সখা পতি কালো চুনা চামড় সতেকে ও হন্তাকে হ্যাঁ হ্যাঁ বাবুরে তাহলে কানা হইছে তাহলে গুটে কথা সকা হরি হে নন্দর নন্দন নন্দ মন্দিরে শোইছন্তি দিনে মাতা কোলরে দেখো দেখো নিদ্রা আসে নয়নে রসবতী রাধা আসে স্বপ্ন হো কহিলা চটো বচন নিদ্রারু উঠিল দেখিলে মোহন নারায়ণ নারায়ণ পাশে নাহি মোর জীব জীবন নারায়ণ হো যেতেবেলে হে মোর গোপপুরা রাধা মাইকে দেখলা বেলু মোর মনটা ঠাবেনে ন তাহলে কেনতা কর্মা বলছে আহো সখা শুনো তো যেতেবেলে হে মোর গোপপুরা রাধা মাইকে দেখলা বেলু মতে খাই সালে ভোগ নি লাগবা শিকর উঠলে ঝুমরা বি নি লাগবা তাহলে তুমি জোর ঘানি होय हो जो आइन देबो जो हो कहला होय मते विपद पड़ जे तमे ने सोल के बोला के सोल মতে টেনশন নেই কো कहला जे এ খালি যদি বলছি তু ই গান জীবন দেখি লড়ি দিতি মোর জীবন জিধা যাই দিতা তুই ম্যাজি ম্যাজি হে মর বুঝে মুই বি ম্যাজি ম্যাজি হে মর মিকা हे मोर सुंदरी माई के हे मोर रानी के मोर धनो के देखला बेलो मोर ছি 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 তোর মা বাবা যদি মরি গলা দিনে হন্তা হাতুরে তুই ম্যাজি নে কেনতা হউজি থু কেনতা হউজি দেখো তো হ্যাঁ हे बियाह करमु बोलछ न तिले मुई बियाह ने हो बोलसी तो लागी करे बियाह ने हबार মা বাবা যাহা করতে তুই মোর পাশে নে आय दिने न जो न हो सोखा हो सोखा তোর বেমার মতে যদি আর কই আর টেনশন মুড়িয়া सोते के তুই ধীরে রহ जे केनता करमा बोलछे हटाबो हां তুই বতাই দেব ह कह তো আইন দেব हो जे कहला कह তোর ঘর কেনটা मोर घर गोपापुर উপাপুর हां কেন পড়া मुई कदम पड़ा रहो कदम पड़ा। क्या पड़ा है हमर बरगज पड़ा है ना स्कूल पड़ा है ये गुडा কথা हां स्कूल पड़ा है हां সে তলি পড়াকে গলু থরা দে বলি केन तोली पड़ा উপাপুর इना सब पड़ा मुई बोली साली न ऊपर पड़ा का बोलछो हाय ऊपर पड़ा न काना আছে जी বেটা হনা কে কে আছে দেনছু के আছে हा আমার মেনকা আছে উর্বাসী আছে আমার দুতি সজনী আছে मैंने कहा उर बसी हां আমার দুতি সজন নর্তকী মানি আছে हाँ। যা তো কেনতা হউজি अछन क्या बोलतनी हो নে করবতে हां कह যদি দুতিকে ডাকবু हां আমার দুতি আলে তোরে কবার খাবা ई धुती आले जगे बोला धुती के डाक में क्या দুতিকে ডাক দে धुती के डाक दे में सोते के